তোর না কাই নয় এই তুই স্কুল যাওয়াস কেনটা स्कूल जाऊ কেত ক্লাস আই 5 क्लास आई 5 क्लास कौन स्कूल जावा आज छुट्टी है आज काय बार आय आज काय बार आय तो वाला है रोवार yang dekat yang dak ida to man ken nelis ei ida to man ken nelis 4 बरस नहीं पूरा 4 बार नहीं पूरा नहीं छोटा है नानी कुटाइला तू बौड़ी एली आसे मोटा ठीक আছে ठीक आते তোর দাঁত এলে ওটা কেনটা করলি तो तत कहना जाइली দেখ দেখ আমারটা আছে हाथी दीदी जाएगी ना जानी তুই স্কুল নাই যাইস তো তাহলে ফোড়লা ইট রেলে বুড়া আছে ऐसी वाली दिया আরে ওই এন্তি মান্ডি দিয়াস मांडी तो है मांड के लागतो जा दीवान के नाई फारिस खोले आग নাই পারিস এই दीवान के नाई फारिस ये देखो ला माटी लाते आदि खोले নাই পারে কোন দিকে নে जाने এই तो फोटो उतार दिया तम वाली ওকে আর তোর মোবাইল আন काली तक वाली देन दे आवती দিওরাও তোর বাবার না কেন उंडी दस তোর বাবার না কেন আয় तो ना खाना তোর বাবার না तो ना खाना তোর বাবার না খায় না নাই পড়বে খোলা আর ই পেলাই তোর মার না तो ना তোর মার না খায় না मामा आंटी खाएंगे এ কেনটা সাংবাদ आंटी मामा मामा वाली মা বাবা বলবাত लेकिन তোর মার না নি तो मामा खानी दोगा তোর মার না मामा आंटी नी दोगा তোর বাবার না और आंटी बाबा ना दोगा এন্তি दादी आई बायात जाओ जा ला यार जीविता ভাত খাইলিস বে खाली খাইছ আগ जाली सागुली है তোর লাবে छोट लगे ये टमाटर के दो गाइली